बीनणी। हाँ मम्मी जी। अम्मा जी के श्राद्ध को सगळो खाणो बण गो? हाँ मम्मी जी, खीर और सब्जी तो बणा दी और बस अब गरम गरम पुड़िया भी निकाल दी। वाह वाह, ठीक है जणे। कागोल की थाळी रख दी ऊपर डागळा पर? मम्मी जी, कागोल की थाळी तो मैं कणे ही रख आई। अब तो बस वे जकां ने जीमबा ने बुलाया, बे आर जीम लेवे तो काम निवड़े। बाकी तो घणा कोई ने कोनी बुलाया, दो चार ने बुलाई हूँ, बे तो शाम का ही आई। अबार तो वे काकी सा आबा आळा है, काकी सा ने बुलाया हूँ, काकी सा आ जावे तो वाह। ओ सिंटू री मम्मी, मूं आई परी। ल्यो, काकी सा तो आयगा। आओ काकी सा। काकी सा, कांई दरवाजा के लारे ऊबा रेवो की, जको नाम लेता ही फट केण का टपक जाओ। हाँ, मूं तो अंतरजामी हूँ, मने हेंग ठो पड़े के मने कुण याद करे रियो है न कुण नी करे रियो है, जणे मूं आई जाऊं। वो अंतरजामी कोनी वे, अंतर्यामी हुवे, अंतर्यामी। सोको सोको, पुड़िया तळ, पुड़िया। तळ ली मैं तो पुड़िया, तळीज गी सगळी। चिंटू बीनणी, थे थाळी लगाओ, काकी सा, थे बैठो, जीमो। ओ भाई सिंटू री मम्मी हो, मने तो जिमाई दो जल्दी सी, पेट में कूकरिया लड़े री है। चिंटू बीनणी, बढ़िया थाळी लगा लियो काकी सा के जल्दी सी। आओ काकी सा, बैठो। हाँ, चालो, जल्दी लेन आ, ओ बढ़िया लेन आई। बैठो काकी सा। ओ, मने तो टेबल कुर्सी माथे जिमाई दो चिंटू री मम्मी। थे जीमो पेली, मारे तो कांई है, अब सासू जी को सराद है, थाने तो ठा ई है, सगळा ने जिमार पछे जीमणो पड़ी है ना। चिंटू बीनणी, लेव, लेव, रखो। सुबह कोई नी खाधो, मने तो ठो पड़ियो के थोरे अठे जीमण आवणो है, मूं तो नाश्तो ही नी कीधो। ल्यो काकी सा, जीमो, जीमो काकी सा, शुरू करो। ओ भाई, सराद तो जोर रो करियो थे थारी हाऊ रो, है, खीर न पूड़ियां न आलू री सब्जी न हेंग बणायो है। ओ यूं करूं, पेली खीर ही खाइन देखूं, कोई के डोकरी ने पसंद हेती के तो जल्दी जल्दी मिली परी वीने जिन वास्ते। वा की कोनी, जीमो, जीमो। चिंटू बीनणी, एक थाळी और लगा लिया जो काकी सा। काकी सा, जीमो, बताओ क्यान की बणी है खीर पूड़ी। ओ सिंटू री मम्मी, कोई वियो? ओ मारो हाथ कीकर अटक गयो? ये भाई। हैं? हाथ अटक गो? ओ सिंटू री मम्मी, जीमूं कीकर, हाथ अटक गो, हिले ही नी रियो है। ए भाई, कोई वेगो मारा हाथ रे? हैं, तो चिंटिया रे वो नजर परी लगाई कोई? इयां कियां अटक गो हाथ, हैं? जीमण ने देख तो चोखा चोखा अटक्योड़ा हाथ ही खुल जावे और काकी सा को हाथ कियां अटक सके? ओ सिंटू री मम्मी, आ चिंटिया रे भूत थोने हगेड़ा न्याल करी, देख लीजो, हैं? एक तो मारो हाथ अटक गो, हामी जीमण पड़ियो, पेट में कूकरिया लड़े, अन मारो हाथ जको ना तो जीमण तक जावे, ना मुंडा तक जावे, कीकर खाऊं मूं? चिंटू बीनणी, काकी सा को हाथ कियां अटक गो? मम्मी जी, मने तो लागे के दादी सा चावे ही कोनी के काकी सा वेको श्राद्ध जीमे, ई वास्ते कठे बेई हाथ पकड़ लियो काकी सा को, जीमबा ही कोनी देवे। चिंटू बीनणी, क्यान की बातां करो थे? इयां की कोनी हो सके, हैं? अरे, अम्मा जी तो अब राम जी के घरे गया, कोई अठे थोड़ी बैठा है जको बे हाथ पकड़ी काकी सा को। क्यान की बातां करो, हैं? बेन तो गया ने साल भर हुयो और यान को की कोनी, काकी सा थे तो जीमो। यूं लागे जाणे कोई हाथ ने पकड़ लियो वे ज्यूं। ए भाई, आगो रो पाछो ही नी हिले रियो है। अरे थे जीमो तो सही। कीकर जीमूं, कोई हाथ पकड़ लियो यूं लागे मने। अब थाको हाथ कुण पकड़ लियो? मैं, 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 मैं पकड़्यो हूँ इको हाथ। मम्मी जी, दादी सासू जी, अम्मा जी। ए, सिंटू री मम्मी, आ तो थारी हाऊ है, मरियो पछे पाछी आई। ए भाई, आ तो भूतणी है। ए, चुप। जरूरी कोनी के मरिया पछे हर इंसान भूत या भूतणी बणे। मैं तो राम जी का चरणां में बैठी हूँ। हाँ, काकी सा, अम्मा जी कोई भूतणी थोड़ी है, भूतणी कोनी। भूतणी कोनी अम्मा जी, पर थे अम्मा जी फेर पाछा काई वास्ते आया? देखो भाई अम्मा जी, कोई मिनख चाहे कित्तो ही चोखो हो, कोई लुगाई चाहे कित्ती चोखी हो, जीवती रेवे ने जित्ते ही चोखी लागे, मरिया पछे वो पाछी आवे जण चोखी कोनी लागे। हो, और नी तो पछे कोई मारा तो कालजा ने अटैक परो आवतो हमार। हाँ, और नी तो पछे काई काकी सा तो काचा कालजा का है लाई। कोनी, मरिया पछा तो आवे जण भाई डर ही लागे अम्मा जी, थे केने आया पाछा? मैं कोई म्हारी मर्जी हूँ कोनी आई हूँ, थे बुलाई हो जणे आई हूँ। आज म्हारो श्राद्ध है और थे बुलाई मने अठे श्राद्ध जीमबा ने। श्राद्ध में बुलाई? बात करिए, कागली बणे ने आवणो तो, नी तो पछे अम्मा जी थोने से रूप में कोई वास्ते आएगा भाई। कागली बणे ऊपर डागले भाई कागोल की थाली रखी है, बा जीमर जाओ परा पाछा अठे मायने आर मने केन डराओ। चुप, म्हारी मर्जी, म्हारो श्राद्ध है, मैं चाहूं जी रूप में आऊं, कागली बणर आऊं या मिनख बणर आऊं। ओ को तू आया जी रूप में, पर म्हारो हाथ कोई वास्ते पकड़ियो है, आगो रो पासो ही नी हिले रियो है। हाँ अम्मा जी, थाका श्राद्ध पर काकी सा ने जीमबा वास्ते बुलाया हूँ, ए जीमी जिको थाने मिली पछे ई वास्ते जीमबा ने बुलाया हूँ। एको हाथ छोड़ो जको ए जीमे ज्यूं। जित्ते मैं नहीं जीमूं, जित्ते कोई दूसरो कोनी जीम सके। चिंटू बीनणी, थे अम्मा जी की थाली कोनी रखी छत पर? मम्मी जी, मैं तो कणे ही रख आई डागला पर थाली, खीर पूड़ी सब घाल्योड़ा है। दादी सा, एक बार जार देखो तो सही, डागला पर थांकी थाली बठे लगायोड़ी है, बाजोट के ऊपर रख्योड़ी है, कने पाणी की गिलास ही भर रख्योड़ी है, सब रख्योड़ी है, थे बठे जार जीम ल्यो। और नी तो पछे कांई ऊपर थाली पड़ी है, जीमे जावो, आकर म्हाने ही जीमा तो। हाँ अम्मा जी, देखो थांके पोता की थाली रख आई है, जाओ थे ऊपर छत पर जार जीम ल्यो। खीर बनाई, खीर मूं ही वा ही खावती, थाने मेली हमार। थाली तो रखी है छत पर, पर मैं हाल तक खाई कोनी। क्यों कोनी खाई अम्मा जी? आज तो सब थांके पसंद की सब्जी पूड़ी बनाई हूँ, खीर बनाई हूँ, थांके पसंद की खीर। नहीं, मैं कोनी जीमूं, मन्ने कोनी खाणी थाकी खीर। देखो काकी सा, ए सासू जीवता जी तो अंत लेवे जकी लेवे, मरिया पछे ही लेवे, बताओ थे, क्या जीमूं कोनी बताओ? तो पछे ए सासू तो वे ईज कोड़ीली है, जीवता जी टळे ने मरिया पछे ही टळे, देखो थे। मन्ने कोनी खाणी थाकी खीर। क्यों दादी सासू जी, बढ़िया कोनी बणी की खीर? अरे पोता की बीनणी, खीर तो तू घणी बढ़िया बणाई होली, पर बी खीर की कटोरी ने देखर कुछ बे बातां याद आयगी जद मैं जीवती ही। कांई याद आयगो? जद मैं जीवती ही ने, जद मैं एक दिन थारी सासू ने कियो खीर बणाबा के वास्ते। याद कर, याद कर। अरे बीनणी। कांई अम्मा जी? आज थोड़ो मीठो खाबा की इच्छा हो री है, तो बढ़िया कोई मीठी मीठी खीर बणा द्यो थोड़ी एक म्हारे। देखो अम्मा जी, थे तो खाली फोगट के मायने बैठा हो, थाने तो बैठा बैठा ने मचमचिया सूझे। कणी ओ खा लूं, कणी बो खा लूं, कणी फलाणो खा लूं, ढीकड़ा खा लूं, भाटा खा लूं, है ना? पर म्हारे घर के काम है, सुबह उठी हूँ जणे काम करी हूँ, अब जार 2 मिनट बैठी हूँ और बैठता बैठता ही थे लेर आयगा मीठी मीठी खीर बणा द्यो, भाटा खा ल्यो भाटा, भावे घणी थाने खीर, म्हाऊं कोनी बणे थाकी खीरां फीरां। थोड़ी एक बणा देता। खीर खाबा वास्ते बण्योड़ी है सब्जी रोटी, खाणी है तो खा लो, नी तो वाह। याद आयो? मम्मी जी, थे दादी सा ने खीर खवाई कोनी जीवता जणे तो। याद आयो? कांई जवाब दियो बी दिन मन्ने? थारो बो ही जवाब आज बी खीर की कटोरी ने देखर मन्ने पाछो याद आयगो। हे भगवान, मम्मी जी, दादी सा जीवता जणे थे बींके सागे याण को व्यवहार करता, मन्ने तो ध्यान ही कोनी हो, मन्ने तो आज ध्यान पड़्यो है। और दादी सा, ईंके वास्ते मैं कोई चीज नी बणाऊं ना तो मन्ने फटाक से कह देवे, बहू तो सेवा करबा आली होणी चाहिए, याण की होणी चाहिए, ब्याण की होणी चाहिए। और मम्मी जी, थे खुद तो दादी सा की सेवा करी कोनी। देखो, देखो थे, हैं? हाँ पोता की बीनणी, आ ही तो बात है। इयाण की है आ थारी सासू, जीवती ने तो मने खीर खवाई कोनी, मरिया पछे कटोरियां भर भर रखे, लोगां ने ही जिमावे। अम्मा जी, अबे थांके जीवता हा जद की बातां ही, अब मरिया पछे पाछा आर आर बे बातां किन बताओ अठे सगळा ने जको। ओ राम राम चिंटू री मम्मी, थे एड़ा खोड़ीला हो। ए भाई, मने तो ठा ही नी है तो, हैं? काकी सा, थे और कने लग लगाओ। हैं, मूं तो थाने एड़ा चोखा चोखा जाणती, थे तो थारी हाऊ रे हाथे इतरी खोड़ीलायां करी थी। राम, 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 राम। अम्मा जी, ओ मने तो ठा ही नी है तो, आज तो बतायो जणे ठा पड़ियो, थे जीवता वेता तो मूं खीर बणाई ने परी खवावती थोने। हाची अम्मा जी, थोरी बातां सुणे तो म्हारी आंख्यां में आंसू परा आया। चुप कर, तू किसी कम है, तू तो यूं ही चार चंदा आगे ही। इने सिखाबा में सबूं मोटा हाथ तो थारा ही हा काकी। याद कर वो दिन, जके दिन थे दोनूं बैठी बैठी बातां करे ही और मैं चाय मांगी, म्हारो माथो दुखो। याद कर, याद कर। हाँ काकी सा, अब की बार सगळी लुगायां केवे नारियल घुड़ाबा को, मैं सोचूं मैं ही घुड़ा दूं साथे साथे चाल थाके। हाँ, परो शुरू करो, मूं तो केव री हूँ थाने। अरे बीनणी। काई है अम्मा जी? बीनणी, थोड़ी चाय बणा दे दो ना अदरक की, आज बेजा ही माथो दुखे। ए भाई, अम्मा जी तो अतरी खोड़ीली बळे है। लोण चिंटू री मम्मी थोड़ो काम करे, 2 मिनट बात करे ने काई बैठी के पाछी बीने उठावे, चाय बणाई दो ने वो बणाई दो ने। भाई चिंटू री मम्मी, ओ थारी हाऊ तो बेजा खोड़ीली। भाई काकी सा ओ, मैं तो ई सासू तंग होगी। 2 मिनट बातां ही नी करण दे बहू ने। अरे तो मैं बातां करबा हूँ किसी मना करूँ, मने चाय बणार दे द्यो, बस थे बैठी बैठी बातां करबो करजो। लारला 2 घंटा हूँ थे बातां ही तो करो हो। ओ डोकरी तो महा खोड़ीली है, एड़ी how तो कोई ने नी मिलनी। राम राम राम। एने तो ने मारो बैठोड़ो सुहावे ही कोनी काकी सा। अरे अरे राम रे। चिंटू री मम्मी, मती बणाओ थे तो चाय, मैं तो पीती रही, बणावती रही। आ जाओ, आपां तो बाड़ा रे मायने चालां, नीमड़ा री छाया में बैठ घणी चोखी चोखी बातां करां, एड़ी बढ़िया। अठे तो आ बातां ही नी करण दे थारी how. चालो, आपां तो चालां, बणाती रही, पीती रही चाय खुद ही। चालो। अरे चाय तो बणा देती। ए राम जी। क्यों, याद आयो? बी दिन मारो इत्तो माथो दुखो, तोई मने थे दो घूंट चाय बणार कोनी दी दोनूं जणी। और आज अठे मारा सराद पर खीर खाबा ने आई है तू। ल्यो थे, काकी सा तो मम्मी जी हूँ चार कदम आगे निकलिया, हैं? दादी सा, ए काकी सा र ए मम्मी जी रोजीना मने ज्ञान देवे कि सासू की सेवा करनी, केवे जको काम करनो, केता ही बात माननी, और खुद वाह भाई वाह काकी सा। लो थे, हमें तो चिंटू री बू री चार बातां सुणनी पड़ी आपां ने। केड़ा दिन आया है। मन्ने तो आज ध्यान पड़्यो, थे तो झूठो ही ज्ञान देवा, हैं? थे खुद तो कदे सासू ने पाणी को लोटो भर ही कोन दियो, और मारे कनू थाने चोखी चोखी चीजां भावे। और काकी सा, थाको तो केणो ही काई, थाने तो खाली डूंगर बळती दिखे, पगां बळती कदे ही कोन दिखे, हैं? देखो थे, अब दीजो थे मने ज्ञान। चिंटू री मम्मी, ओ काई है? काकी सा, आज तो अम्मा जी चिंटू बीनणी के सामी आपां की सगळी पोल पट्टियां खोल दी। और नी तो काई, ए लोग काई सोचे कि जीवता जी तो बूढ़ा बडेरां को चाहे जितो अपमान कर देवां, मरिया पछे बे पछे पाछा थांका श्राद्ध जीमबा ने आ जाई अठे। जीवता जी तो चाहे जियां कह देवां, जीवता जी रोटी कोन खवावां, पर मरिया पछे आपां पकवान की थाली बणार डागळा पर रखां तो वे जीमबा ने आ जाई कागला बण बण अठे। एक बात मत भूलो कि जीवता जी जका बुजुर्गां को थे अपमान करो ने, जीवता जी जका ने थे रोटी नहीं देवो ने, बे मरिया पछे थांके श्राद्ध वास्ते कागला तो काई, कीड़ो मकोड़ो बणर ही कोनी आवे पाछा। जीमबो तो घणी आगी बात है, थांकी शकल देखबा ने कोनी आवे पाछा। ओ चिंटू री मम्मी, यूं पेली के अम्मा जी आपां रा और गुणगान करे, माफी मांग लो, नी तो चिंटिया री बू रे हामी आपां री हेंग बातां आ जाई। हाँ काकी सा, बात तो थे सही कहो, माफी मांग ही ल्यो। अम्मा जी, अब देखो, जको हुगो बो तो हुगो। बे थे जीवता जद की बातां ही, अब तो कीं हो कोन सके। अब मने माफ कर द्यो, बे बातां ने भूल जाओ। ऊपर सराद की थाली जीम ल्यो और पाछा जाओ परा। हाँ, हाँ, अम्मा जी, चिंटू री मम्मी सही केवे री है भाई, अब वेगो जको तो वेगो, बदल नी सकां। आगला जन्म में आपां मिलां नी तो म्हैं थोरो पूरो सम्मान करां। है के, है के चिंटू री मम्मी? हाँ, म्हैं चिंटू री मम्मी ने पूरो हमजाई ने राखूं। आगला जन्म में एड़ो नी वे। अब हमें इण जन्म में तो वेगो जको वेगो। नहीं, मैं तो थाने दोनां ने एक बार भी माफ कोन करूं, बिल्कुल भी माफ कोन करूं थाने दोनां ने। हाँ दादी सा, नी करणो एने माफ। अब तो देखो मम्मी जी, मैं थांके सागे इयां की इयां करूं, खा लीजो थे अब खीर। ए मैं अर काकी सा दोनूं थांकनू माफी मांगां अम्मा जी, एने काकी सा माफ कर दो। माफ कर दो नी अम्मा जी। थान दोनां ने कागलियां बणाऊं और म्हारे सागे ही ले जाऊं उडार। चलो, बण जाओ अब थे कागलियां। चिंटू की बीनणी, काकी सा तो कागलियां बणार सागे ले जाई, कठे उड़ती फिरां। नहीं, नहीं अम्मा जी, यान को कीं मत करो। ओ चिंटू री मम्मी, तो बणो कागली, मूं तो जाऊं म्हारे घरे। बणाओ इन दोनां ने कागलियां, फिर उडार ले जाओ सागे, छाती कुट्टो ही मिट जाई म्हारे तो। बणाओ, बणाओ। नहीं अम्मा जी, अम्मा जी, मने माफ कर दो, माऊं गलती होगी। आगला जन्म में थे सासू बणो जण थांकी पूरी सेवा करां, थांकी हर बात मानां, अब की बार मने माफ कर दो अम्मा जी, गलती। नहीं, मैं तो सागे ले जाऊं, नहीं, मैं कोनी करूं माफ, नहीं, मैं तो सागे ले जाऊं। नहीं अम्मा जी, यान को कीं मत करो। नहीं, नहीं अम्मा जी, नहीं अम्मा जी। मम्मी जी, ओ मम्मी जी, यान को कीं मत करो अम्मा जी, नहीं। मम्मी जी। हाँ? हाँ? काई हुयो? हाका केन करो? नहीं, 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 नहीं। कोई सपनो देख लियो की? सपनो? तो सपनो हो। काई हुयो? अम्मा जी कठे? दादी सासू जी, दादी सासू जी तो मंदिर गया है पूजा करबा के वास्ते। हाँ, अम्मा जी जीवता है हाल तो। चिंटू बीनणी, एक बात अच्छे तरीका ध्यान राख लो। अम्मा जी के ने पूरी सेवा करनी है, बे केवे जकी हर बात माननी है, बे केवे जियां बेने बणार खवाणो है, बे की सब चीज, पूरो मान सम्मान होणो चाहिए अम्मा जी को, कोई बात ने टालनी नी है, हैं? पूरो ध्यान राखणो है, मैं ध्यान राखूं अम्मा जी के साथ, अम्मा जी का मान सम्मान में कोई कमी नी आनी चाहिए, है ना? अम्मा जी आता ही मने बता दीजो, जाओ। हाँ, हाँ, और ज्यादा राख देऊं। आज अचानक कांई होगो मम्मी जी ने? उठ जाओ, थाने चाय बणाऊं। हे भगवान, चोखो रियो के ओ सपनो हो, नी तो मैं तो अबार कागली बन जाती। अरे राम राम।